संगवारी हो, ये वीडियो में एके ठन मोर मन में सवाल हे, ये फिल्म के मैसेज का हे? मैसेज ये है कि अब अच्छे से मन दोनों मियाँ बीबी अच्छा रहो, ठीक है, समझे? मैसेज यही है। काकरो भरमा भूत में नहीं आना चाहिए। टोनी टानी वाला आजकल ज्यादा है, ज्यादा बैगा बुधिया में ज्यादा रहते, ओकरे में नहीं रहना चाहिए। अच्छा, एकर से ये समझ आथे, जे इंसान ह सोचथे सामने वाला मोला तकलीफ देथे, वो ह कभू जिंदगी में खुश नहीं रह पाए। हाँ, वही बात है, सही बात है। नारी जाति ऊपर कलंक है, कलंक। ज्योति, मारो, मारो, ये पाखंडी ला, मारो, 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 मारो। अच्छा, ये फिल्म के कहानी के मैसेज का है? ये है कि अंधविश्वास मत करो। जो भगवान जो दे है, वही में खुश रहो, भगवान ला मानो। अच्छा। ये जो संदेश है। मतलब एकर से साफ समझ आथे, जे इंसान ह सोची कि सामने वाला मोला तकलीफ देथे, वो ह जीवन में कभू खुश नहीं रह पाए। सही बात है, सही बात बोले। है ना? हाँ। भैया, आजकल ढोंग के दुनिया बहुत चलत हे। का लगथे, ये फिल्म के जो मैसेज हे, वो ह जनता जनार्दन तक सही मायने में पहुंच पाही? हाँ, ठीक है। तब बताबे पड़ोसी ला। हाँ, हाँ। अउ तोर पैसा छुटाइस? छुटा गे, छुटा गे। पैसा छुटा गे कहत हे। एक बात लोगों को समझ नहीं आता है, औरत की मन की बात। तो आपको क्या लगता है, इस ढोंग के दुनिया में ये फिल्म का मैसेज सही शॉट पहुंचेगा? हाँ, सही शॉट है, अच्छा बना है। मतलब जाना चाहिए मैसेज, क्योंकि आजकल वैसे ही हो रहा है। वैसे ही हो रहा है। हाँ। तो संगवारी हो, फिल्म म एक्शन, मसाला, ड्रामा तो हे, लेकिन एकर जो पीछे राज हे, वो ह सोचे वाली बात हे। भैया, आपका चेहरा चमक रहा है। हाँ, बोलिए। अच्छा, जो इंसान ये सोचता है कि ये इंसान मुझे तकलीफ दे रहा है, हाँ। इस फिल्म का कहानी का मैसेज क्या कहता है? मैसेज तो बहुत अच्छा है, तकलीफ तो कोनो नहीं है, एंटरटेनमेंट बहुत अच्छी जगह है। ये पिक्चर जो भी देखे, घर में जो मतलब क्रोधित हुआ, वो यहाँ आके वो पिक्चर देखे, तो उनका मन शांत हो जाएगा। ये पिक्चर की कहानी है। अच्छा, तो पड़ोसी को सजेस्ट करेंगे फिल्म देखने? बिल्कुल, बिल्कुल, अभी जाएंगे, सभी को बोलेंगे कि सब लोग मया के जादू देखने चलेंगे। अच्छा। ये है। ठीक, ठीक। का लगथे गा सियान, असने पिक्चर अउ छत्तीसगढ़ में बनना चाहिए? अब मैं देखे नहीं हूँ अभी। देखूँ तब बताऊँ। अच्छा। है ना? ठीक। छत्तीसगढ़ में लगही कैसे, का है, मया के जादू चल गे तो, है ना? कैसे पता चलिस फिल्म के बारे में? वही बोर्ड वोर्ड देखे रहे हो सब, है ना? पानी गिरत भैया, फिल्म देखे हस? हाँ, देखे भाई, एक नंबर फिल्म बनाया यार। अच्छी है फिल्म, पारिवारिक फिल्म है, देखना चाहिए, हमारे छत्तीसगढ़ के लोगों को ना देखना चाहिए। अच्छा, पैसा छुटाइस? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, पैसा छुटा के अपने भाई लोग मिलजुल के बनाए हैं, आप लोग ना उनको वो सहयोग करो, आकर देखो फिल्म में क्या है, देखोगे तभी पता चलेगा, है ना? नहीं देखोगे तो पता नहीं चलेगा। और अपने कल्चर, अपना संस्कृति, अपने लोग हैं, हम अपने लोगों को नहीं बढ़ाएंगे तो किसको बढ़ाएंगे जी? मतलब इस फिल्म के कहानी से ये समझ आथे, हाँ। जो इंसान हा ये सोची कि सामने वाला मोला तकलीफ देथे, वो इंसान कभू जीवन में खुश नहीं रह नहीं, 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 नहीं रह। है ना? जैसे कि हमन अपन परेशानी के कारण ये हमेशा मान लेथन कि हमर परेशानी के कारण दूसरा इंसान हे, तो हमर जो खुशी के चाबी हे, ओला हमन दूसर के हाथ म सौंप देथन, तो इंसान ह कइसे खुश रही? बाकी पूरा पिक्चर के कहानी ला बता दूहूँ, त डायरेक्टर प्रोड्यूसर मन मोई ला खोजत आ जही। फिल्म ला नहीं देखे हव, त एक बार जाके जरूर देख के बताओ, फिल्म आप मन ला कइसे लगिस। हमर हिसाब से तो एक नया एक्सपेरिमेंट फिल्म हे, जो छत्तीसगढ़ी फिल्म म मया के जादू चल गे फिल्म लेके आ हे। ओ दे, ओ दे, चैनल म आए हा मोर दई ददा हो नया, तो चैनल ला लाइक कर दू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।